बींदणी, मैं थने पलंग रो सादरो विसावणो हिकायो तो थू आज यूं कीकर विसावे? मैं देख नहीं, यूं विसावीजे पलंग रो सादरो? सासू जी, थारे तरीका विसाऊं तो जल्दी घणो विकड़े। यूं विसावां ते नी, ओ विकड़ी कोनी, पूरा दिन एकदम सही रेवे, खराब कोनी वेवे सादरो। अण घर में जो मैं कहूला व्यूं वईला, मैं कहूँ ज्यूं ईज करणो है, थने डेढ़ हुशियारी करा रो कोई कियो कोनी अटे। विसावीजे अण घर में व्यूं ईज विसावणो, नया तरीका लावा री जरूरत कोनी अण में। तो आज सादरा विसावा रा नया तरीका लावा रे, काल को कटा नवे नवे रीति रिवाज लाओ घर में। वाह सासू जी, थे को ज्यूं विसाई दूं, लो मैं खीर वणाई हूँ, खाई ने बताओ केड़ीक वणी। तू वणाई है जको अबे कोई ठा केड़ी वणी वई। सासू जी, थे पहलके कियो ज्यूं ईज तो वणाई हूँ, घणी देर हलाई हूँ, रबड़ी वे ज्यूं वणाई हूँ, एकदम बढ़िया खीर है, एड़ी तो खादी नी वो, खाओ फटाफट। हाँ बींदणी, खादी, खीर तो बढ़िया है, ने रबड़ी वे ज्यूं वणी, मस्त वणी है। बाकी अबे खीर में है नी थोड़ी शक्कर कम है। सासू जी, पहलके शक्कर वत्ती वेगी थी, जण थे कियो के शक्कर वत्ती वेगी, जणो अबके मैं नी बरोबर ईज नोखी, घणी नी नोखी। ते घणी नोखा रो कटे कियो, स्यार दाणा ईज कम है। स्यार दाणा वत्ता पा नोक्या वेता नी तो कोई हवाद वेती आ खीर। बाकी थोने कटे वणावणा आवे, थोरे तो नी कोई कमी नी रे, एड़ो वे ही नी सके। हर चीज में नी कोई न कोई कमी राख ईज दई थू। ए, मारे केड़ा सासू जी मिल गया है, इन्होंने नी खसना काढ़िया वगत तो मने लागे रोटी कोई भावे नी, हर चीज में कमी निकाल दे। आज तो मैं ही खाई ने देखी, एड़ी बढ़िया खीर वणी है, बाकी तो ही देखो नी सासू जी ने मेरे दाई कोनी आई। हाँ वाह सासू जी, अबके स्यार दाणा वत्ता पा नोखूं। सासू जी, अबे मैं वई दो पो बोरू। ए आ बीनणी आज खीर तो गाढ़ी हवाद वणे है, एड़ी हवाद खीर तो महू कोनी वणे। बाकी कोई है कि थोड़ा घणा तो खसना काढ़नी ज पड़े। इन्होंने कोई को कोनी नी तो हऊ हऊ कीकर रही फसे, ए फसे ए वो हऊ पी वणे। अण वास्ते इन्होंने तो थोड़ो थोड़ो तो कोई कहणो ईज पड़े। बाकी खीर तो घणी हवाद वणी है। अरे बीनणी, ऊभी ऊभी को वैदो काढ़े, थोड़ी कमर ने झुका, कमर में को लचको पो पड़ी को, झुकने वैदो काढ़। अरे सासू जी, झाड़ू लंबो अण वास्ते मैं के ऊभी ऊभी काढ़ दूं। अरे झुकने वैदो काढ़ीजे, ऊभा ऊभा कुण वैदो काढ़े? ठीक है सासू जी। हाँ, हाँ, ने थोड़ो हावळ काढ़ो, वटने देख लार कसरो पड़ियो अजे। सासू जी, अजे तो अटू काढू री, वटनू काढनो है, पो काढू मैं। बीनणी अटनू ले, अटनू। हाँ, देख, अटू नीचे देख, रे रियो सोफा नीचे। हाँ, साफ काढ थोड़ो। हाँ सासू जी, अजे काढू री हूँ। बीनणी, ओ हमलो शोकेस ही साफ कर दीजे। सासू जी, कर दूं वैदो काढ़े ने। हाँ बीनणी, ये थोड़ी खिड़कियों ने बीजी ने ही लूस दीजे आज। हाँ, हाँ, काम तो करा दो, आगलो हाथ मेलो। तो बैठा रेवे हैं, यूं थोड़ो घणो तो काम करूँ बींदणी रे। कोई बोले रे बींदणी, तू कोई कियो कोई? कोई नी सासू जी, यूं कहूँ, थे आराम करो, थे ध्यान मती करो, मैं काम हैंग कर लूँ, थोने केवा री जरूरत कोनी, थे थारो आराम करो। अबे जबान मती हला ने काम कर। ए बीनणी, तू कोई करे री है? सासू जी, थे ईज तो कियो अबे शोकेस जमाव जो जमाऊं। वा तू पहला अटी आ। देखो थारे शोकेस में हैंग साफ करन जमाया। सासू जी, देखो नी हमें बढ़िया लागे रिया। ए बीनणी, को बढ़िया लागे, थने थोड़ो घणो ठा पड़े कि नी पड़े? वो वन देख लाल वाला फूल और गमला री वा जगह वनी वटे कोई, वनी जगह वन पाकती वाला में नी, तो वन शोकेस में घालनो तो नी। नी सासू जी, वो नी सेट बरोबर नी वे रियो, तो वो लाल हाथे लाल वे ओल्ड फैशन है, मैं नी कॉम्बिनेशन कीधो के अण वास्ते वे दो गमला पाकती रखिया ने थोड़ो वन वटने रखियो। ऐसे भी सासू जी अटने पड़ियो रे, वटने पड़ियो रेवे, एक हीज तो बात है। यूं कीकर एक हीज बात है, अटने पड़ियो रे, वटने पड़ियो रे, हैंग और आप आपरी जगह माथे what fix जगह है, वन माथे ईज रखणो। अबार थने कियो वे पड़ोसी रे घर जाइन रे, थू को रे कि वे आपो घर आइन रे कोई, आपो आपो घर रो, वे वनोर घर रही, हैंग आप आपरी जगह माथे रे, जण पछे इनो आगा पाछा कीकर कर दो? सासू जी, आपो तो मिनख हो न, आपो तो घर, आपो आगा पाछा कीकर वाला। बाकी गमला है, गमला रो कोई अन में नी, अन शोकेस में रख दियो। बीनणी, मैं अण घर री मालकिन हूँ, मैं कहूँ ज्यूं वईला, थने जगह बदली करा री कोई जरूरत ही कोनी। थने अतरो अधिकार दीदो कुण? जो गमलो जटे पड़ियो है, साफ करने वटे ईज रखणो। ओ कॉम्बिनेशन वॉम्बिनेशन थने करा री जरूरत कोनी, मैं हैंग सेट करने रखियोड़ा। सासू जी, थे को ज्यूं ईज करूँ। अरे, केड़ो हावरो मिलियो है, मारी मर्जी तो एक चीज ही आगी पासी नी रख सकूं मैं। ए सासू जी, थे मने वातों में लगाई दियो, वट मारे खाणो पो बाळीला, मने ठा ई नी पड़ियो, थे पहला आगा पासा करा रो कियो जको मैं वो पहला हुणा लाग गया अटे। अरे बीनणी, थामे थोड़ी घणी अकल है कि नी है? कि हऊ जी बारे बुलावे रे तो कोई नी, गैस कम करने जाऊं कि गैस बंद करने जाऊं, फासी आइन पी बणावती नी है। अबे हैंग खाणो वगाड़ी नी, थोने को अकल है कि नी? थे वगाड़ो करो बस। सासू जी, थे ईज तो पहला आव, पहला आव कीधा बीनणी, जण मैं पहला आई। अबे मैं जाऊं, पहला गैस बंद करूं, हैंग बळ जाई। कोई बलजई वई ना तो आवी री बळा री, हेंग बळगो वई हाग। आपो काट दियो। बीनणी, थू यूं कीकण पोछो लगावे? ने डंडा वाला पोसा न बीजा न, इना पोसो को आंगणो साफ थोड़ी वेवे। हाथ पोसो लगावणो सीजे के। हाँ, हाथ बेवन लगावे जण बढ़िया पोसो फेरीजे। सासू जी, अंते भी बढ़िया फेरीजे, दो पाणी धोऊं मैं पोछो। ना आलसी वे गया थे, काम करनो पड़े जको थोरे तो ये डंडा नंडा न लई दिया हाथ रा पोसा फेरा रा। मो तो हाथ फेरो जको ठा ई कोनी। सासू जी, थाने यूं लागे के साफ नी फेरीजे, मैं तीन पाणी पोसो पो फेरूं। क्यों, पाणी को फोकट में आवे? रुपया लागे, वो टंकी नवाड़ा रा, वे ऊपर पाणी सडावा रा, मोटर हाले जणे ने बिल आवे। ना ना, तीन तीन पाणा पोसा धोई ने, पोसा फेरी ने। ए सासू जी, मैं करूँ तो करूँ कोई? थे ईज तो कियो, साफ पोसो नी फेरीजे जो तीन पाणी धोवा री कियो। अबे मैं साफ फेरूँ तो देन, साफ नी वे तो देन, मैं झाड़ू ऊभी रेन काढूँ तो देन, मैं झुकने काढूँ तो देन, वो कसरो अटने रेन, वटने रेन। थोरे सासू जी वगर बोलिया मने कोई नी, मारे अटे खोसना काढ़िया वगर थोने कोई नी, रोटी भावे के नी भावे, थोने देन कोई, मने यूं बताई दो आज। बीनणी, वे जको बात तो कहनी ज पड़े, थोन को कोनी जण थोन ठा को पड़े। ए सासू जी, थे कन बात में यूं बताओ, मां नुक्स नी काढो? हर बात में थोने, हर बात में, भले मैं कोई काम करती वऊं के, ओ यूं नी करनो न, यूं करनो न, यूं नी करनो न, यूं करनो न, मैं करूँ री हूँ नी काम, तो ही थोने नी वसे वसे नी गुस्सा करना वेवे। सासू जी, मैं नी थोने एक ही बात कहूँ, मैं हूँ नी जो चुपचाप हुणूं, ने थे को जी करूँ, बाकी एनी थोड़ो ध्यान राखो, थोड़ी आदत सुधारो पी, ने मारे देराणी आई के थोरे नैनके बेटा हूँ आई के, जण थोरे आंख्यों पी खुली, फसवे हूणी अतरा जको, हर बात में गुस्सा करो, हर बात में खसना काढो। कोई कोनी राखेला थोने भेळा, फसे एकला रहणो पड़ेला थोने। खसना नी थे खुदरा काढजो, ने नुक्स के नी जो हैंग है जको थे खुदरा काढजो के ओ यूं काम सही नी वियो ने व्यूं काम सही नी वे। फसे थोर कोई वींदणियो काम कोनी करेला, अतरा यूं नी करनो वींदणियो हाथे। अन वींदणी रो वनी पूरो जी पो खावे। बापड़ी ने यूं नी शांति बेवा दे, यूं पो को कदी बींदणी ने के बींदणी बेटा तू पहले नाश्तो कर पो, तू कोई खादो के नी खादो के, हैं? बींदणी ओ काम कर, बींदणी वो काम कर, बींदणी, बींदणी लई के कोई मशीन लई के कोई नौकरानी लई को, मने ठा कोनी पड़े जे। बींदणी, थोन तो हासी बात के जण सरकी लागे। सासू जी, मन तो मार कोई बुरो लागे कोनी, मन तो आदत ही पड़ गई है। थे भले बोलो तो बोलो, मैं तो हाँ में हाँ भरूँ, मैं तो मार मन में मस्त रहूँ, मैं तो मार काम करूँ, मन तो कोई पड़ी कोनी। बाकी मैं थारे भला वास्ते कहूँ, देखो मारी देराणी आवेला, वे हुणेला कोनी, अन वास्ते थाने कहूँ, अबे थारी आदत ने हुदार दो, नी तो फस थे ही पछताओला। सासू जी, थोरे राम धर्म ने माथे राख ने थे ईज मने एक बात बताई दो कि थे आखती पाखती गांव मोहल्ला में हैंग देखो रिया, कनी वींदणी है जो कनी हव अतरा नी तन तन करे तो ही वा रेगी वे। थोन ध्यान ईज वई हैंग जाणो थे कि वींदणियो केड़ी आयोड़ी है। तो थोर तो भाग सोखा है, अन वास्ते कहूँ घणा सीसु पीसु करो मती, नी तो थे ही मुंडा माथे लेने बो। बींदणी, करूँ कोई, फस मैं कोई नी बोलूँ तो मने हऊ कुण जाणी? हऊ तो फस हऊ वालो रोप बतावणो पड़े ने, थोड़ो घणो तो बोलणो ही पड़े। सासू जी, हाँ, सही कियो। थे कोई नी बोलोला नी, तो मैं थोने हऊ नी जाणूला। हमें मैं थोने माँ जाणू, मारी माँ ज्यूं। थे सोच लो, थोने हऊ जणावणा है के माँ जणावणा है? बींदणी, मैं तो चाहूँ कि तू मने माँ जाणे। अने सासू जी, थे ओई होसो के थोरी बेटी वेती तो थे यूं यूं करता कोई, वा काम करे ज्यूं करा देता नी, वने यूं होसता कोनी वनो कि बींदणी थुई बैठ, बेटा थुई बैठ। वीडियो देखा वाली हैंग हऊ ने मैं ओईज कहणो चाहूँ के थे बींदणियों ने अतरा सीसु पीसु करनो ओ मती होसो के मैं हऊ जणाऊँ, हऊ नी जणावणा है ने थे बींदणी लाड प्यार बात करो के बींदणी थोने माँ जाणी, बस बींदणी थोरी सेवा करी ने ओईज थोरे बुढ़ापा में काम आई। अबे थे सोच विचार ने बोलजो, अबे थे जाणो ने थोरो काम जाणे, मैं तो थोने कह दियो। ने थो लोगों ने अनी वीडियो देखो रे, अबे हैंग आप आपरे हऊ हाथे शेयर करो, हऊ हाथे, काके हऊ हाथे, कि मासे हऊ हाथे, ताकि हैंग आप आपरी बींदणी हाथे बढ़िया सुलूक करे, ने अनी हैंग बींदणी अनी हऊ ने हऊ नी जाणे, माँ जाणे। थो लोगों ने वीडियो पसंद आवे रियो है तो वीडियो ने लाइक करो, मनी थोड़ी मेहनत लागे, थे लाइक करो जण मनी थोड़ो अच्छो लागी।